राम राम जी थान सारा ने। थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो जी आज फिर से मेरे ब्लॉग में थारो बहुत बहुत स्वागत है। तो मैंने कई दिन ही हो गया, मन में विचार सो ही आवे। और आजकल आपां देखण लाग रह्या हां भाई, बहुत ही आ खबर फैली है भाई, बिन बेटी मनीषा ने बहुत ही दरिंदगी करगे और बां जानवरां बिचारी ने काट गई, गेर दी। तो मैं काम करूँ तो मेरे मन में आबो करे है, हालांकि बी बेटी हूँ कदी मिलेड़ा कोनी, देखेड़ी भी कोनी, पर यां बहुत ही ज़्यादा मन में दुख सो महसूस होबो करे है। तो मैं आज वो लेके आई हूँ थारे सामने। भाई, बहुत ही ज़्यादा दुख वाली बात है। भाई, मनीषा बेटी सागे बहुत ही ओ भद्दो सलूक करियो है। और बींगा माँ बाप पर के बीते है, आपां ने बात को ध्यान है। भाई, एक बेटी ने देखो पाल पोस के मोटी करे और फिर बिन स्कूल में पढ़ावे और फिर बा पढ़ के कामयाब हो जाए, जद बिंगा लास्ट में जाके बिंगा सागे इयां हो जाए, तो बां माँ बापां पर के बीते है, बिंगी माँ पर बिचारी पर के बीते है, आपां ने ध्यान है ईं बात को। तो मेरी भी बेटी मनीषा खातर भावपूर्ण आपका मन नूं बहुत श्रद्धांजलि है बी बेटी ने बिचारी ने। और मन भी बहुत ज़्यादा दुखी है। आपां सोच भी कोन सकां भाई इयां हो जावे। अब दिन प्रतिदिन देखो बहुत ही ज़्यादा ई तरीके का है ये जका गंदो माहौल पनपण लाग रियो है। और इमें आपणे ज़्यादातर देखां भाई इसी खबर आपां ने सुणने ने मिले ही है। तो आज हूँ 50 साल पहलां को टेम तो बहुत ही बढ़िया हो। जियां म्हारे मम्मी होरां को वो टेम हो नी, तो वो बहुत ही आछो टेम हो। बिंग मांई ई तरीके की घटना सुणने ने देखने ने बहुत कम मिलती, पर अब तो दिन प्रतिदिन कोई उम्र कोनी, कोई सीमा कोनी, दिन प्रतिदिन वे घटना बढ़ती जान लाग रही है। तो बिचारी बा बेटी जकी पढ़ी लिखी, फिर बा बहुत छोटी सी उम्र में सक्सेस भी होगी, सफलता भी बण बेटी पा ली। बिंग बाद में देखो बां जानवरां बिंग सागे किसो को बर्ताव करियो। आपणे मन में भी दुख होवे, हर वक्त बा बात आगे आवे। आपणो आगे बिंगो चेहरो भी आंतो रेवे, सोचबो करां भी देख बी बेटी सागे बिचारी सागे कितो गलत करियो है। आपणे सारां की बेटी है बा, बांगे एकला माँ बाप की बेटी कोनी, आपणी भी बा बेटी है। तो मेरे मन में वो विचार आयो तो मैं सोच्यो भाई थारे सागे भी मैं साझा करूँ आपको विचार, जको मेरे मन में विचार आयो है। आं दिनां में भाई मन में जी भी आपणो कोनी टिके, परेशान रेवे, ऐसी खबरां सुणां आसपास की, बहुत ज़्यादा मन परेशान हो जाए। और आपणे खुद के एक घर में, आपणे भी घर में बेटियां हैं, बहनां हैं, तो और भी ज़्यादा मन परेशान हो जावे। बेटी ना है तो बहन भी जरूर है आपणे घर में। तो बी बेटी के बारे में भी सोच के देखो। कई बारी आपां कह दियां भी, बा तो भाई जियां छोटा कपड़ा पहन राख्या या ई तरीके की, पर बा बेटी तो बिचारी सलवार सूट ही पहन राख्यो, सिर पर बण दुपट्टो हो, सलवार सूट बिंग पहरेड़ो, और बा अच्छी तरह आपके घरूं गई है। बिंग बीं दिन शायद सुणने में आण लाग रियो है, बिंग बो व्रत भी राखेड़ो, सोमवार को बिंगो शायद व्रत भी राखेड़ो। तो देखो, अब भगवान ने आपां दोष भी कोन दे सकां, क्योंकि आ गलती तो इंसान करे है, इंसान करे है, बिंगी गलती की भगवान ने आपां के दोष दे सकां। और कहणा में तो इयां कह दे भी बेटियां ने बेटां का बराबर दर्जो मिल गयो, या बेटियां बेटां हूँ एक कदम आगे है, फिर ई चीज ने देखां जन तो बहुत ही मन दुखी हो जावे। भी बेटियां आपणी सेफ कोनी, सुरक्षित कोनी बेटियां। कितनी भी पढ़ी लिखी होणे के बावजूद भी जद बिंग सागे बा चीज, बा घटना बीतती होवे, तो बिन टेम क्यों कोनी बिंगी कोई मदद होवे? के बात होवे, बिंगी वजह बिंगी कोई मदद कोनी है। बी बेटी सोचो, बी टेम बी बेटी सागे इस खराब होण लाग रियो, तो बा बेचारी कित्ती मन में तड़फी होगी और कित्तो बिंग मन में भी चोट आई, बिन कित्तो शरीर पर बिंग चोट लागी है, कित्ता बिंगा घाव पड़्या है, और के बिंग मन में आई होणी है, आपकी माँ खातर के बिंग मन में आई है, आपका बाप खातर के आई है, और आपका भाई खातर के आई है। ई बात ने आपां समझ सकां। तो मेरी भी बेटी मनीषा खातर बहुत ही ज्यादा मन में प्रेम और भावना, और मैं हर वक्त बिंगी आपगी माँ के बारे में सोचती रहूँ, भी देख बा माँ कियां जिद पासी, भी मेरी बेटी सागे इयां के हो गयो। और रोग हूँ जावे बा बात अलग है, एक्सीडेंट हो जाए बा बात अलग है, और ई तरीका को सिस्टम करगे और जकी बेटियां की हत्या करी जाण लाग रही है, बा तो बहुत ही दुखदायक घटना है। आ कोई घटना को रूप भी आपां कोन दे सकां, क्योंकि ओ जानबूझ के करेड़ी हुवे। तो आपां थे भी मने बताइयो भी ई बारे में थे सोचबो करो। मैं तो डेली की जदूं मने आ खबर मेरे आगे आवे, मैं ई बारे में सोचूं भी और चर्चा भी करां, मैं भी करां आपस में, बी बिचारी सागे के कितनी गलत बात हुई। मैं खुद पर रख के बिंगे बारे में सोचण लाग रही हूँ भी देखो, दर्द, चोट लागे जन दर्द तो बहुत ज्यादा हुवे है। तो अब बेटियां ने हालांकि पढ़ाण में भी आपां कोई कमी कोन राखां, भी सारा माँ बाप यही चावे भी बेटियां म्हारी आगे बढ़े, पढ़े, पढ़ाई भी ज्यादा हूँ ज्यादा बेटियां ने कराण लाग रहा और खुद भी ने आपके पगां पर खड़ी करां, भाई आगे चाल के आपणो नाम रोशन करे, और नाम रोशन करे भी है बेटियां। अब जकी बा मनीषा बेटी है, बा पढ़ी भी और बिंग बाद में बिन बहुत जल्दी जॉब भी मिल गई और बा आपको सारो कर्तव्य निभाण लाग रही। घर का काम करके बा घरे बांगे पशु भी हा, बांगो भी काम करती और घर को सारो काम करके बा स्कूल में भी जाके पढ़ा के आती। तो फिर भी बेटी ने की बात की सजा मिली? इतनी ईमानदार और इतनी कड़ी कठिन परिश्रम करने के बावजूद भी मी बेटी ने के चीज की सजा मिली? ई खातर ई बारे में सोच के मन बहुत ही व्याकुल हो जावे। बार बार भी बेटी के बारे में सोचतो रहे। और अब आ बेटी के हर भी बेटी के बारे में मन सोचे, पीछे भी बहुत आपणे ई तरीके की घटना घटी। भाई, भी बहुत सारी घटना घटी है, अपने आगे भी आई, सोशल मीडिया के जरिए अपने आगे ये घटना आवे भी है, आपां सुणां भी हाँ और अपने मन में सोचता भी रेवां भी देख इतनी मोटी घटना घटी है। तो मने एक बात एक कविता से याद आ गई बेटियां सुन के। तो मैं जद बे स्कूल में हुंता, छोटा हुंता, जद बे बोलता बा, अब बा मेरे याद आई है। तो बा बात तो लागू माँ बाप पर ही करेड़ी भी। सुन रे प्यारे इंसान बता दे, बेटी क्या संतान नहीं। सुन रे प्यारे इंसान बता दे, बेटी क्या संतान नहीं। बेटे को तो दूध पिलावे, बेटी को तो छाछ नहीं। सुन रे प्यारे इंसान बता दे, बेटी क्या संतान नहीं। बेटे को तो स्कूल पढ़ावे, बेटे को तो स्कूल पढ़ावे, बेटी को क्या अक्षर ज्ञान नहीं। सुन रे प्यारे इंसान बता दे, बेटी क्या संतान नहीं। तो आ कविता तो मैं जद बोलता जद पढ़ाई को यानी कि जमानो कोनी होतो इतो। बी टाइम में बहुत कम पढ़ाई होती, पढ़ाता भी कम हा, पढ़ाता तो हा लेकिन छोरियां ने इत्ती बारे कम जाण देता। तो जठे तक मैं सोचूं भी बहुत ही भी औखो सो लागतो भी देखो भाई म्हाने म्हारी आ चीज म्हारे में काबिलियत होने के बावजूद, जद आपां इयां सोचता भी म्हारे में काबिलियत होने के बावजूद भी म्हारा माँ बाप गरीब है या फिर जमानो खराब है, बिंगी वजह हूँ म्हाने आगे पढ़ण जाण देण कोन लाग रिया, या फिर जियां खेल में कोई रुचि होती तो इयां सोचता भी खेलण भी कोन जाण देवे। तो मेरी खुद की भी खेल में रुचि, मैं एथलेटिक्स आला लगभग जियां खेल है, जियां बाधा दौड़ भी है, जियां 1500 मीटर की दौड़ है, 200 मीटर की दौड़ है, 100 मीटर की दौड़ है, ए मेरा प्राइज जीतेड़ा भी टाइम में। लेकिन माहौल ई तरीके को कि जियां सिलेक्शन भी बारे जयपुर होयो, खुद की बात बताऊं थाने, मेरो बारे खेल में सिलेक्शन भी होयो, पर मने मम्मी पापा परमिशन कोन दी जाण खातर। प्राइवेट स्कूल में बी टाइम में परमिशन देता कोनी आ बारे जाण खातर। तो बी टाइम इतनी थोड़ी बहुत ही पढ़ाई होती भी, इतनी ज़्यादा कोनी होती। आज हूँ 30 साल, 20 साल पहला की मैं बात करन लाग रही हूँ। तो अब तो बहुत ही बढ़िया दौर है, भई पढ़ाओ छोरियां ने, आत्मनिर्भर हो जावे, कठे भी जावे बच्चियां तो बांगो डर कोन रेवे। पर अब इन तरीके की घटना होण लाग गई तो दोबारा मन में लोगां का डर पैदा हो जाएगो। आ घटना देख के लोगां के मन में डर पैदा हो जिसी, बे या सोचसी, भई म्हारी छोरियां ने बाहर भेजां तो के हिसाब हूँ भेजां, तो बे वापिस बो ही डर आगे बांगे मन में बैठ जिसी। तो बेटियां पर ओ जको होण लाग रियो है, आ जका शोषण की शिकार बेचारी छोटी छोटी बेटियां होण लाग री है, बांगे मन में कितना सपना होसी भई म्हे पढ़ां लिखां जॉब लागां, और बिंगे बाद में बांगे मन में ये भी सपना भई आगे भी जाके म्हे आच्छी तरियां घर बसावां। पर बे सपना तो बठे ही टूट जाए जद बां बेटियां सागे इयां होवे। अब बण बेटी बेचारी के इयां सोच्यो भई मेरे सागे इयां होसी, बा सुबह आच्छी तरियां हंसी खुशी आपके घरूं निकली और दूसरी सुबह तो बिने आई कोनी, दूसरी सुबह की बिने मिली कोनी बेचारी ने। तो मैं सारी बेटियां हूँ मेरो अनुरोध है, सारी बहनां हूँ मेरो अनुरोध है भई फोन फुल चार्ज राखो, आपके सागे फोन राखो। कोई अजनबी अगर थाने मिले तो बी सागे ज़्यादा बात ना करो, आपकी कोई भी बात बिने ना बताओ, दूसरे ने आपकी बात कुछ भी ना बताओ, क्योंकि कई बार इयां होवे भई आपणे सागे जियां बैठ्या होवे नी, तो हो सके बांगी भी थोड़ो बहुत हो जाए इंग मां। तो आगों आगे बां कन फोन भी होवे तो आपका फोन फुल चार्ज राखो और बात करो, थोड़ी थोड़ी देर में कॉल करो, ताकि आपणे माँ बाप ने ठा लागे भई आपां कठे हां। तो सुरक्षा तो आपणे हाथ में है, सुरक्षा राखणी तो आपणे हाथ में है भई आपां आपणी सुरक्षा कियां कर सकां। हर वक्त कोई आपणे सागे खड़्यो कोनी रेवे नी, आपणी सुरक्षा तो आपणे ही हाथ में है। अब एक ओ भी नियम चलाणो चाहिए, जियां कि कराटा बेटियां ने सिखाणा चाहिए, ताकि वे आपकी सुरक्षा आप कर सके। पर बो टाइम इसो हो जावे, बी टाइम स्थिति इसी आ जावे कि बेचारियां माने दिखे कुछ ही कोनी। हालांकि बण बेटी भागने भी कोशिश करी है, पर बिंग बेचारी कुछ बण कोन सक्यो नी। बहुत ज़्यादा अफसोस है आपणे बी बेटी खातर, बिने इंसाफ मिलणो चाहिए। छोटा छोटा भाई है बिंगा, बे रोंता बताण लाग रिया भई मैं 4-5 दिनां हूँ रोटी भी कोन खाई। तो बांगे घर में आज चूल्हो ही कोन जल्यो, बी गाम में भी कोन जल्यो, जठे ही बेटी सागे या वारदात होगी। तो भाई बहुत ही दुख की बात है, आपणे सारां खातर है भाई। बेटियां ना मन में एक सवाल भी पैदा हो जाए भई आपणे घर की बेटियां ना, आपकी इज्जत ने आपां कियां संभाल के राख सकां। मैं भी एक बेटी की माँ हूँ, थे सारा भी, थारे सारा घर में भी एक एक बेटी और एक एक बहन है। तो इन तरीके की आपां घटना सुणां तो आपणे मन में असमंजस सी हो जाए भई कियां करां आपां। तो बेटियां की जकी सुरक्षा ने लेके बहुत सारा सवाल आपणे मन में खड़्या हो जाए। एक जी टिकाण आली बात आपां कह देवां भई बेटियां आपां इयां कर ल्यांगा, आपां बियां कर ल्यांगा, लेकिन बा स्थिति इसी आ जावे। अब बिंगी माँ कनूं जाके पूछां तो बिंगी स्थिति बेचारी की इसी है भई बिंगी बेचारी की आंख्यां में पाणी पड़न लाग रियो और मन में बहुत ज़्यादा दुख भर गयो। ई खातर थोड़ी बण बापड़ी आपकी बेटी ने काबिल करी भई इयां मेरी बेटी सागे काल ने जागे इयां हो जाएगो। कोई कोन सोचे इसी गलत बात तो, पर आपणी बेटियां है की हद तक सुरक्षित है, आपां ने ई बात को ध्यान है। आसा पासा को माहौल भी थोड़ो बहुत आपां ने देखणो पड़ेगो और बेटियां ने भी इयां देखणो चाहिए भई ई तरीका को कठे भीड़ भाड़ आलो माहौल ज़्यादा है और कठे सुनसान इलाको है, क्योंकि ए वारदातां ज़्यादातर सुनसान इलाका में ही होवे जागे। कोई पीछे भी आपके देखो, ध्यान करो भई कुण म्हारे पीछे आण लाग रियो है या कुण म्हारे बराबर बैठ्यो है। छोटी छोटी बातां ने आपां ने अब गौर करनी पड़ेगी, गौर राखनी पड़ेगी, सतर्क रहणो पड़ेगी, क्योंकि आए दिन आपणे सामने इसी घटना होण लाग रही है। तो भाइयो, थे भी बताइयो मने भई मेरा विचार कियां लागे। ए जकी चीज़ां मैं खुद महसूस करूँ, बे मैं थाने आज बताण बैठी हूँ। मैं मेरे घर को काम कर लियो, पर मैं इयां करियो, मैं को ई बारे में भी बा बेटी बिचारी गई है, बिन बेटी ने मार दी बिचारी ने। और बा कित्ती सीधी बेटी, आपां देखण लाग रिया हां, बिंगे बारे में रोज रोज आपां ने बताण लाग रिया है, तो इयां लागे जाण कोई बिल्कुल ही आपणे पास में ही है बा। तो मेरी भी बेटी खातर मेरे मन में बहुत ज़्यादा दुख है। तो आए मैं रोज काम करूँ तो बिंगी तस्वीर मेरी आंख्यां के सामने रहे। भाई देखो कित्तो मोटी बेटी सागे घटना होगी और कोई कीं कोन कर सकया। तो देखो भाई अब बाने चाहे कित्ती अपराधियां ने सजा मिल जीसी, पर वो 5 मिनट जकी 10 मिनट या फिर बिन आधा घंटा औखी करी, बिंगी तड़फ को बदलो तो बहुत कोनी ले जा सके। बाने अपराधियां ने बियां ही मारना चाहिए जियां बी बेटी ने मारी। पकड़े बाने और मारे तो हो सके के ठा भाई इंची जुल्म ने आपां खत्म कर सकां। तो बहुत ही ज़्यादा मेरी पूरे मन हूँ, दिल की गहराइयां हूँ मेरी बी बेटी मनीषा खातर मेरो श्रद्धांजलि है। और मैं कहूँ बी बेटी की आत्मा ने भगवान बहुत शांति देवे और बिंगे माँ बाप ने भी आगे बढ़ण की भगवान मन में श्रद्धा देवे, ताकि वे आगे बढ़ सके। आपकी बेटी खो देने के बाद में इत्तो मन में तड़फ, इत्तो मन में दर्द भरीज्या कि आगे कोई काम दिखे ही कोनी। पैसा हाथ में होने के बावजूद भी कोई काम करने को मन कोन करे। कोई जी, अब वो बाप है बेचारो, कियां आपके घरे काम करसी, कियां कुछ समय गुजरेगो, जिंदगी भर देखो बा ने बा तड़फ दे दी बेचारा ने। आपां ने सारा ने भी होगी मन में, आपां इतनी दूर बैठा हां तो भी देखो बां खातर कित्ती आपणे मन में दुख होण लाग रिया है, कित्ती आपणे मन में तड़फ होण लाग री है। तो सोचो बा माँ को, बी माँ को के हाल होसी, जकी बिंग बेटी गई है। तो देखो भाई, मेरी बेटियां हूँ मेरो अनुरोध है और मेरी बहनां हूँ, मेरी बेटियां हूँ अनुरोध है भी सतर्क रहो बेटा। और आपके सागे कुछ भी अगर इसी बात होवे तो फोन पर आपके घरकां ने जानकारी द्यो, फोन ने राखो फुल चार्ज ताकि वो आपणो ऑफ ना होवे। और इस्या एरिया में भी ना जाओ जठे रेंज की व्यवस्था ना होवे। और साधन तो देखो आजकल हरेक के घर में भी है, मोटरसाइकिल की भी व्यवस्था है, गाड़ी भी है, तो बस पर भी अगर जाणो पड़े तो भाई अब ई चीज की जरूरत है भाई, सागे की जरूरत पड़े है अब ई टेम में, क्योंकि बेटियां डर जावे, घबरा जावे, तो बिंग मां साथ की भी जरूरत पड़े, कोई ना कोई साथ बांगे होणो ही चाहिए। नहीं तो भाई बाने इसी ट्रेनिंग दिराओ, बिंगी वजह हूँ भी आपकी आत्मरक्षा कर सके। एक सागे पांच पांच छह छह को मुकाबलो बे छोरियां कर सके। जब तक आ चीज ना देवांगा नी, तब तक आए दिन आपां ने घटना को सामनो करनो पड़सी। तो अब मैं फिर से मेरी बेटी बी मनीषा खातर भगवान हूँ प्रार्थना करूँ, दुआ करूँ, बे बिंगी आत्मा ने शांति देयो और बिंगे माँ बाप ने आगे बढ़ण खातर मन में शक्ति देयो, आगे चालण खातर बिंगा भाइयां ने भी आगे चालण खातर शक्ति दे भगवान आच्छी तरियां। और आगे भी अगर बी बेटी ने कोई जन्म देवे भगवान, तो बढ़िया बनावे बिने आच्छी तरियां, बे बिंगी खुशियां जकी बहुत रहेगी, बिंग मन में सपना रह गया, बहुत बिंगी खुशियां रहेगी, तो भगवान बे पूरी करे और बिंगी आत्मा ने शांति दे। और जका जानवरां बी बेटी सागे इसी घिनौनी हरकत करी है, बाने भी टुकड़ा टुकड़ा काटे, बांगा एक एक टुकड़ा काटे नी जद ही बाने ठा पड़े बी बेटी ने मैं तड़फाई तो बिंगी तड़फ के चीज है, बिंगा आंसुआं की कीमत के है। तो थाने मेरो साथ कियां लागे, मने कमेंट और लाइक करे करो जी। तो धन्यवाद थार सारा।